डकाइली कि ना आमर बाबाजी पंचमूर्ति आसछन्ती वस्त्र सफा कले से वृंदावन अच्छा ना एक काम कर अरे पाणु तू तो कहले काम मो स्त्री कर तुम स्त्री कहले काम मो स्वामी कर माई बिल तो रागी जाइए बुझे सुझे कले काम निश्चय कर बुझे सुझे कह बुझे कि प्राणवान देवी बाबाजी पंचमुक्ति आसी वस्त्र सत कले से वृंदावन पुरुष काम पुरुष करिवे भैया से कौन कहले जान से मा कौन कहले भैया से कहले माई काम माई करे पुरुष काम पुरुष अरे से मा ठीक होछि तो काम तू करबु तांको काम से करिवे भैया बिना बड़े काम होबनी बाबाजी काम भैया निश्चय हो सत तो भैया ओदे तू रही रजक कहई न चाइबी तो बब किलो आजी देवी छाड़ी काली ए आनीबी कन्या रतन गोडा मोई जा कहिले करिलो नाही गोडा आसिबारु छटार माहेरी नरखिले नरखिबा पिला माने मते पोषिबे अति जतने पिला माने किए साथी से कुकुर परे मुतंती किए साथी अति सुकुमारी ता प्रीति चाखिबा सखी परा नारी ताउ ब्रजदारी आसिला मर्त्य कुदाई की होइला बई स्तंभ बिराड़ी होइला की होइला
ପ୍ରକାଶ ପିଲାଏ ମୁଖ ଚାହାନ୍ତି ବିଦେଶ ରେ ଦିନ ଗଲା ପିଲା ଜାତ ହେଲେ ବିଦେଶ ଆଉ ମାଲିକ ଦେଖିଲେ ମାଛ କି ଛାଡ଼ ଆଉ ମାଲିକ ଦେଖିଲେ ମାଛ କି ଛାଡ଼ ନ ବୋଲ କି ମୋର ବୋଲ ସାଧୁ ନାରାୟଣ ଏଠି ଦୋଷ ହୋଇଲା କାହାର ସାଧୁ ନାରାୟଣ ହେଲା ପାଣୁ ମୁଁ ପଚାରୁଛି ବାବାଜୀ ମହାରାଜ ଆରେ ବାବା ଆପଣଙ୍କ ବସ୍ତ୍ର ସଫା କଲେ ଆପଣ ତାଙ୍କୁ କିସ ଦେବେ ବୁଝିଲେ ପାଣୁ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ କଲ୍ୟାଣ କରିଦେବେ କହିଲେ ଆଜ୍ଞା ଆମ୍ଭକୁ କଲ୍ୟାଣଟିଏ ଦରକାର ନେଇ ଜଳେ ଜଳେ ଦଇ ବସନ କଲେ ଆଉ ଖରାରେ ଶୁଖାଇ ସୁଖୀ ଚଣ୍ଡୀୟ ରହୁ ଦେ ଧାଇ ସବାରେ ଉଭା ହୋଇ କରକୁ ଯୋଡ଼ି ପାଦ ଧୂଳି ନେବା ପାଇଁ ଚଣ୍ଡୀୟ ବସୁ କବିତା